भैया, हमर अभी क्रांति सेना हा राजनीतिक पार्टी बना लिए हे। का ये है जो जन सैलाब है, ये जो कार्यक्रम है, वो राजनीतिक लाभ ले बर हरे? राजस्थान सरकार बर जो बिजली के आवश्यकता है, बिजली बनाए बर जो कोयला के आवश्यकता है, ओकर पर्याप्त भंडारण है। ये राजस्थान बर नहीं है, ये सिर्फ एक झन व्यापारी ला लाभ पहुंचाए के कारण ये किए जा सकत है, जेकर जोरदार विरोध छत्तीसगढ़िया क्रांति सेना में जाथे। नहीं तो हरेली ले काहे गांव घर तक सीमित रहिस हवय, हरेली गांव बस में मनात रहेन। आज हरेली ला भिलाई शहर में लगातार ये सातवां बछर हे, एकर से काहे व्यापकता बाढ़े हवय अउ लगातार अइसने बाढ़ही। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत हे। हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ के संस्कृति ला, छत्तीसगढ़ के गोठ ला, तिहार मन ला बचाए के पूरा श्रेय जाथे छत्तीसगढ़िया क्रांति सेना में। और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अभी जो अध्यक्ष हे अजय भैया, डॉक्टर अजय यादव जी से हमन बात करथन। जय जोहार भैया। जोहार छत्तीसगढ़। अभी अतना हरेली में इतना ज्यादा जन सैलाब दिखे ला मिले थे, सातवां बछर हो गए, इतना उत्साह है, एला देख के आप का कहू? सबले पहली तो मैं छत्तीसगढ़िया संदेश देखइया सबो भाई बहिनी मन से बहुत बहुत जोहार करत हूँ और सबला हरेली तिहार के अग्रिम बधाई देवत हूँ। आज ये सातवां बछर है छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जबर हरेली रैली, और बछर दर बछर लोगन के उत्साह, उमंग, उल्लास बढ़त जात हे। यही तारतम्य में आज जो आप ला भीड़ देखे ला मिलत हे, ये लाखों के भीड़ भिलाई शहर में आज जो रेंगत हे, बस छत्तीसगढ़िया मन के संस्कृति के प्रति लगाव ला देखावत हे। तो उत्साह के साथ बैला गाड़ी के रैली, कर्मा, ददरिया, तमाम छत्तीसगढ़िया संस्कृति के जेन दर्शन है, वो आप ला आज भिलाई में देखे ला मिले। भैया, पहली हमर तिहार मन ह नंदात रहिस हे, मतलब हमन अपने अपने घरे मनान। अब पूरा शहर के बीचों बीच ये शहर एला मनाए जाथे, एकर श्रेय क्रांति सेना ल जाथे, का कहू? छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जन्म यही कारण होय। हमन जब देखेन कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया बोली भाखा, छत्तीसगढ़ी तीज तिहार, छत्तीसगढ़ी संस्कृति, छत्तीसगढ़ी सभ्यता, छत्तीसगढ़िया पुरखा मन के, छत्तीसगढ़ी बोली है। हाँ, बोली, वो तो मैं पहली बोले हूँ, बाजा कारण सुनाई नहीं देवत हे। तो ये सब नंदावत रहिस हे। तो हमन ला लगिस कि अइसना में हमर आत्मा मर जही, हमन चलत फिरत मनखे मरे मनखे रहि जबोन, तब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जन्म होइस। अउ धीरे धीरे हमन अपन पुरखा ला, अपन संस्कृति ला, अपन तीज तिहार ला, अपन भाखा ला बढ़ाए के बूता ला लगातार चालू करेन। अउ हमन ला ये सफर करत करत अब 11वां बछर होवत हे। अउ एक दिन भी ऐसे नहीं गे कि हमन अपन बोली भाखा, अपन संस्कृति, अपन पुरखा देवता ला बिसराए होबोन। दिनों दिन हमन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद ला बढ़ाए के काम करत हन, अउ ओकर परिणाम आप आज देखत हो। भैया, अभी आप हसदेव के झांकी निकाले हो, हसदेव कटाई के, सरकार 8 लाख पेड़ काटे के आदेश दे चुके हे, कट भी चुके हे आधा से ज्यादा पेड़ मन ह। अउ आप अभी एकर झांकी बर ये करे हो, अभी भाजपा ह आज 8 लाख पेड़ काटे के आदेश दे के बाद एक पेड़ माँ के नाम के एक कैंपेन चलावत हे, एमे का कहू आप? ये कतना बड़, मैं काय बोला हूँ, इतना मतलब छत्तीसगढ़िया मन ला समझे ल पड़ही। हमन कल भी हसदेव कटाई के विरोध करे रहेन, अउ आज भी जीव प्राण दे के विरोध करत हन। अगर हमन ला मरे ल पड़ही त मरे बर भी तैयार हन। अवइया 2 तारीख के जन सुनवाई है, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोरदार विरोध करही हसदेव के कटाई के। हमन छोड़ने वाला नहीं हन। केंद्र के सरकार अउ राज्य के सरकार के दोगलई के चलते आज हमर छत्तीसगढ़ के जेन हरे भरे जंगल हे, तेन कटत वो भी राजस्थान सरकार बर काटे जात हे। राजस्थान सरकार बर जो बिजली के आवश्यकता है, बिजली बनाए बर जो कोयला के आवश्यकता है, ओकर पर्याप्त भंडारण है। ये राजस्थान बर नहीं है, ये सिर्फ एक झन व्यापारी ला लाभ पहुंचाए के कारण ये किए जा सकत हे, जेकर जोरदार विरोध छत्तीसगढ़िया क्रांति सेना, मैं बार बार कहत हूँ, अगर छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला अपन जल जंगल जमीन बर मरे ला पड़ही तो हमन मरे बर तैयार हन, लेकिन ये लड़ाई आखिरी दम तक लड़त रहिबो। जय जोहार भैया। जोहार छत्तीसगढ़। पूरा ऐसे घुमा। हमन अभी छत्तीसगढ़िया पत्रकार, जे छत्तीसगढ़िया लोगन मन बर लड़थे, क्रांति सेना के हरे भैया हा, गजेंद्र रथ भैया से बात करथन। जय जोहार भैया। जोहार छत्तीसगढ़, आप सबो झन ला। हमर छत्तीसगढ़िया तिहार मन हा एक कुरिया तक सीमित रहिस हे, एक मोहल्ला तक सीमित रहिस हे, ते आज शहर के बीचों बीच और लाखों के जन सैलाब में आगे, आप का कहू? तो ये हमर प्रदेश के वैभव हे, लगातार वैभव बाढ़त जात हे। ये सातवां बछर हे, जब पूरा प्रदेश के लोगन ए जगह सकलाथे, एक संघरा जौने हमर प्रदेश के पहली तिहार हरेली, जेला गांव बांधे के तिहार हमन कहिथन, हमर गांव बांधे के तिहार हे, ओला क्रांति सेना जौन हे प्रदेश बांधे के तिहार बनाए हे। काबर कि लगातार प्रदेश निर्माण के बाद ले आज 24 बछर हो गे, हमर लड़ाई जारी हे, अउ हमन तभे मानबो अब, जब ये पूरा प्रदेश प्रदेशवाद ले जौन हे रमजा जाही, मिंझरा जाही। छत्तीसगढ़ियावाद, हर पंक्ति में छत्तीसगढ़िया मन के उपस्थिति अउ एकर शोर हो चुके हवय। लगातार ये जौन आगू बाढ़त हे, अउ आप सब, हम सब मिल के ये बूता ला करत हन, अउ आज यह वैश्विक स्तर में दिखत हे, लोगन एला जानत हे, समझत हे। नहीं तो हरेली ले काहे गांव घर तक सीमित रहिस हवय, हरेली गांव बस में मनात रहेन। आज हरेली ला भिलाई शहर में लगातार ये सातवां बछर हे, एकर से काहे व्यापकता बाढ़े हवय अउ लगातार अइसने बाढ़ही। भैया, हमर अभी क्रांति सेना हा राजनीतिक पार्टी बना लिए हे, का ये है जो जन सैलाब है, ये जो कार्यक्रम है, वो राजनीतिक लाभ ले बर हरे? देखो, राजनीतिक लाभ ले बर रहितिस त ये ह पहिली ले नहीं होवत रहितिस, ये काहे शुरू से होवत हे। एकर से हमर कार्यक्रम के शुरुआत होए। राजनीतिक दल तो हमला बनाए बर पड़िस हे सत्ता सिंहासन के सफर ला तय करे बर। देखो, का हे, जब कोनो प्रदेश बनथे, तो उहाँ के लोगन मन के भावना उमड़थे अपन प्रदेश बर, अपन प्रदेश के लोगन बर। तो वइसने अब छत्तीसगढ़ जौन हे, 24 बछर के यौवनावस्था में हे, युवावस्था में हवय, तो अब ओहा अपन जौन हे हिस्सेदारी राजनीति म मांगत हे। तो वही हिस्सेदारी ला जौन हे पुख्ता करे बर हमन जौन हे जोहार छत्तीसगढ़ पार्टी राजनीतिक दल के निर्माण करे हन। अउ अब ये राजनीतिक दल जौन हे सत्ता में पहुँचे के हमर सीढ़ी बनही। अभी हमन विधानसभा के चुनाव ला लड़े हन, अब जौन हे आगू चुनाव हे ग्राम पंचायत के, नगर पालिका के, नगर पंचायत के, सबो जगह हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ह अपन दावेदारी ला जौन हे बड़े टांठ राखत हे। अउ आगू आप देखत जाहू कि छत्तीसगढ़ में जौन हे प्रादेशिक राजनीति के शुरुआत हो गया हवय। अउ ये सबो प्रदेश मन में होथे, हमर ये नवा नहीं होथे। हर प्रदेश अपन अस्मिता के लड़ाई लड़थे, हर प्रदेशवासी मन जौन हे अपन भाखा संस्कृति के लड़ाई लड़थे, हमू मन लड़त हन। अउ ये लड़े के क्रम में राजनीतिक घलो होए हन, तो एमे कोनो गुरेज नहीं है, काबर कि हमला हमर सत्ता में बैठ के छत्तीसगढ़िया मन बर न्याय करे बर हमला जो शक्ति चाही, पावर चाही, वो हमला राजनीति से ही मिल सकथे। भैया, अभी भी बाहर प्रदेश से आए लोगन मन ला टिकट मिलत हे, बड़े-बड़े विधायक के, सांसद के, लोकसभा के अउ विधानसभा के भी। त एमा आप का कहू? काबर कि राजनीतिक पार्टी तो सिर्फ ये देखथे कि पार्टी के हिसाब से हमर जनता भी ये दोषी है एमा कि हमर जनता सिर्फ छाप देख के वोट देथे, का कहू? देखो, ये जो राजनीतिक पार्टी है, ओमन राष्ट्रीय पार्टी है, ओकर मन के मुख्यालय इहाँ नहीं है, तो ओमन हा इहाँ के लोगन ला जौन हे तवज्जो नहीं दे, ओमन हा जौन हे एक अलग तरह के औरा बना के रखे हे, ताकि इहाँ के जौन खनिज ला लूटे जा सके, इहाँ के संपदा में जौन हे हक जमाए जा सके। लेकिन अब वो दिन फिर गे, अब लोगन मन येला समझत हे, जानत हे, जागत हे। अब जौन हे इहाँ के खनिज मा, इहाँ के धन दौलत मा खड़ा होए के तैयारी छत्तीसगढ़िया मन कर ले। आप देखू, लगातार हर जगह, अभी पूरा आप छत्तीसगढ़ में मुड़ घुमा के देखव, छत्तीसगढ़ियावाद के अलगे गरेर हे अभी। तो ये काबर हे? ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के 10 साल के मेहनत हे, अउ ये मेहनत रंग लाही। राजनीति में हमन जुम्मा जुम्मा कदम रखे हन, अभी तो आगे दौड़ना हे अभी, अउ दौड़बो। आप ला हरेली के बहुत बहुत बधाई। बहुत धन्यवाद। अउ हरेली के, हमर प्रदेश के बड़का तिहार के पूरा प्रदेशवासी मन ला मैं जोहार भेंट करत हौं। अउ वइसने हमर तिहार बार ला हमन अउ आगू बड़ा दम दमदारी से, बड़ा हिस्सेदारी से मनावत रहिबो, तो यकीनन हमर प्रदेश, हमर संस्कृति, हमर भाखा अउ हमर प्रदेशवासी मन के बढ़ोर होही। जोहार। जय जोहार।